राम राम भाभी जी, राम राम। स्वागत है आपका हमारे लाइव में। लाइक डन के लिए thank you so much, बहुत बहुत धन्यवाद। और बताओ, खाना पीना हो गया? रितेश यादव, कैसे हो आप? कैसे हो आप रितेश यादव? Thank you so much live को ज्वाइन करने के लिए। Thank you so, thank you very much. ये दद्दा, का होगे जी, इतना दिन बाद लाइव आए हो? अरे कुछ नहीं होए गा, होए बर तो काहे नहीं होए, का करबे, रिचार्ज खतम होगे रिहिस, तेकर सेती लाइव नहीं करत रहेंव। रिचार्ज करवाए हंव त लाइव करे हंव आज। ए दे, पोला तिहार के गाड़ा गाड़ा हार्दिक हार्दिक शुभकामनाएं जी। आपको भी बहुत बहुत शुभकामनाएं, अब्बड़ अब्बड़ बधाई पोला तिहार के। रितेश यादव, खाना खा डरेव गा? का सब्जी खाए हो जी, बतावा ना। क्या सब्जी खाए हो जी, बतावा ना। काली हे पोरा तिहार हा, काकर काकर घर तिजहारिन आगे हे बताओ। जिसके जिसके यहाँ तीजा मानने के लिए बहन सिस्टर लोग आए हुए हैं, उन लोग अपने अपने बहनों को बताओ कि आ गए हैं ऐसे करके। आप सभी का बहुत बहुत धन्यवाद जो अपने कीमती समय निकाल कर हमारे लाइव में जुड़े हैं, उसके लिए बहुत बहुत धन्यवाद। और जिसने भी लाइक किया है हमारे लाइव को, उसके लिए और धन्यवाद। Thank you very much आप सभी लोगों का। आप लोग कमेंट करोगे तो हमें और अच्छा लगेगा, इसलिए सभी से रिक्वेस्ट करते हैं कि प्लीज़ कमेंट करिए और बताइए कहाँ से जुड़े हैं आप लोग। आप लोग का खाना पीना हुआ है कि नहीं, प्लीज़ बताइए। और पानी वानी गिर रहा है कि नहीं? खाना पीना हो गिस जी? अच्छा, मेरा भी खाना पीना हो गया है रितेश, आपका भी हो गया है ना? मैं बनाई थी करेला हे लोग लइका सब। हव हव, ऐसे कहाथे रितेश यादव हा। का बात हे गा पोखन, इतना दिन से हमारे लाइव में कैसे नहीं आ रहे थे भाई? क्या हो गया था आपको? बहुत बहुत स्वागत है, कमेंट करते जाओ आप लोग। और सभी को हार्दिक शुभकामनाएं एडवांस में पोला तिहार की। और बताओ, क्या खाए हो आज रितेश? क्या सब्जी खाए हो? तीजा पोरा के तिहार बहिनी नीक लागे ओ। ढम ढम ढोलकिया बाजे, फुलरे के फुलेरा साजे, ढम ढम ढोलकिया बाजे। लाइव में पांच लोग हैं और लाइक है, बात भी कर लो गाइस लोग। देखो, रितेश यादव का कहना है कि लाइव में फाइव लोग हैं और पांच लाइक बात है और पांच लाइक भी हैं, तो बात कर लो यार गाइस, ऐसे करके बोल रहे हैं। सही बात है, सही बात है, सही बात है रितेश यादव। और पोखर निषाद तो आके चले गए हैं शायद, बस जय जोहार बस बोल रहे थे बस। और अभी तो सिक्स लोगों की वॉचिंग हो गई है। प्लीज़ लाइव को लाइक कर देना और प्लीज़ कमेंट करिए आप लोग कहाँ कहाँ से जुड़े हैं हमारे लाइव में। आप सभी को पोला तिहार की गाड़ा गाड़ा बधाई। अब्बड़ अब्बड़ बधाई। जम्मो झन ला कहाँ कहाँ से लाइव में है, उसको भी बता दो। और सब बने बने भौजी? हव, सब बने बने पोखन, सब बने बने। ते बता, कहाँ लुका गे रहे अतका दिन लगा? कइसन बिजी हो गे रहे हस? और फौजी भाई, जल्दी आ जाओ यार। अच्छा, ईशु सहारा को बोल रहे हो क्या रितेश यादव? उसी को बोल रहे हो ना? पता नहीं भाई, हमारे लाइव में आएंगे कि नहीं आएंगे, तो बुलाओ उसको, हाँक पार पार के बुलाओ उसको। और हेलो नोनी कहाथे, हमारे केसर दीदी की एंट्री हुई है। स्वागत है दीदी आपका बहुत बहुत। Thank you so much live join करने के लिए। आपको भी एडवांस में पोला तिहार की गाड़ा गाड़ा बधाई, हार्दिक शुभकामनाएं। बच्चे लोग कैसे हैं, जीजू कैसे हैं, आप कैसे हैं, बताइए दीदी। Thank you so much live में आने के लिए। खाना पीना हो गे? हाँ दीदी, हमर खाना पीना हो गे। मैं बना रहे हूँ करेला चना और दाल। और आप सभी का स्वागत है, प्लीज़ कमेंट करिए आप लोग भी। आपको भी हैप्पी पोरा। हाँ दीदी, केसर दीदी राम राम, ऐसे कहाथे रितेश यादव हा। और सभी लोग कमेंट करिए। और हमारे रितेश भाई मिस कर रहे हैं, फौजी भाई जल्दी आ जाओ करके, तो हमारे लाइव में है तो प्लीज़ आ जाइए। कोई भी फौजी साहब है तो प्लीज़ आ जाइए। राम राम मोर भाई रितेश, ऐसे कहाथे केसर दीदी हा। अउ चार झन के वाचिंग हे गा, जल्दी जल्दी फटाफट कमेंट करो। जम्मो झन के नाम ल ले देथों। पोखर निषाद हे, रितेश यादव हे, केसर दीदी हे, अउ जेन भी हमर लाइव म आए हो, प्लीज आप मन भी कमेंट करके अपन नाम के एंट्री करा सकत हव। दीदी, आप कब जा रहे हो पोरा तिहार, तीजा? तीजा मनाने कब जा रही हो? बने बने दी, ऐसे कहिके पूछत हे रितेश यादव ह केसर दीदी ला। दीदी, आप तीजा मनाने कब जा रहे हो? और मोबाइल पानी में गिर गया था। ए दद्दा, कइसे करत रहे गा तेहा गा? मोबाइल ला पानी म कइसे गिरा डरे भाई? हाँ भाई, मैं बने बने हौं। आजकल तो ऐसे हो गे हे, इंसान ह भले पानी म गिर जाही, लेकिन मोबाइल ला कुछु नहीं होवन देवे। अतना संभाल के रखथे सब ह मोबाइल ला भाई। अउ आप मन सब कइसे हव रितेश भाई? बता दो, आप मन कइसे हव रितेश, उसको बता दो दीदी को। और दीदी, ये बताओ ना जी, कब जा रहे हो तीजा मनाने के लिए? शायद जाहूँ नोनी तीजा मनाए बर। अच्छा, मोरो भाई आज आए रहिस हे मोला तीजा लेगे बर। मैं ह तो अभी नहीं जाऊँ, ऐसे बोले हूँ, बोल दे हूँ करू भात के दिन आहूँ करके। बढ़िया है दीदी, ऐसे कहाथे रितेश यादव ह। और बताओ रितेश यादव, आपके बहन लोग, सिस्टर लोग आ गए हैं क्या पोरा तिहार मनाने, तीजा तिहार मनाने? और पोखर निषाद, आप भी बताओ, आपके यहाँ भी कोई तीजा तिहार मनाने आए हैं क्या? सबके घर में मेहमान आते हैं, बच्चे लोग आते हैं तो कितना अच्छा लगता है ना, बहुत सुंदर लगता है, बहुत आनंद आता है घर में। ढम ढम ढोलकिया बाजे, ढोलवा के पुलेरा साजे, धनी बर प्रीत जागे जी। तीजा पोरा के तिहार बहिनी नीक लागे वो। तीजा पोरा के तिहार बहिनी नीक लागे। खाना पीना होगे मोर भाई, बता देव गा। हाँ दीदी, रितेश यादव, खाना होगे हे, मोला बताए रहिस हे। और पोखन बोल रहे हैं कि उनके यहाँ कोई भी अभी तिजहारिन नहीं आया है। और रितेश का कमेंट कैसे नहीं आ रहा है भाई? लेट क्यों करते हो रितेश? बहुत देर हो गया है आपका कमेंट आए हुए। हाँ दीदी, होगिस खाना पीना, अइसे कहाथे। बतावा ना गा दीदी, तोर दीदी मन आगे का गा रितेश? आई। हम जाएंगे भैया त्योहार। तीजा त्योहार को कोई नहीं छोड़ते हैं। और मुकेश का एंट्री हुआ है, जय जोहार भौजी करके। जय जोहार मुकेश, जय जोहार, जय छत्तीसगढ़। बहुत बहुत स्वागत है, वंदन है, अभिनंदन है हमारे लाइव में आपका मुकेश। Thank you join होने के लिए। बताओ कैसे हैं आप? खाना वाना खाए हो कि नहीं? और खाए हो तो क्या सब्जी खाए हो जी, बताओ जरा। और कैसे चल रहा है? और आपको भी बधाई दे देते हैं एडवांस में पोरा तिहार के गाड़ा गाड़ा अब्बड़ अब्बड़ बधाई। और चलो बताओ पोरा तिहार में क्या क्या, कैसे कैसे मनाए जाते हैं उसको। बहुत दिन बाद में लाइव आत हो भौजी, अइसे कहाथे। हव गा, हव, काबर कि मोर मोबाइल म रिचार्ज खतम हो गे रिहिस हे, तेकर सेती नइ आत रहे हव लाइव। रिचार्ज होइस हे ना, त लाइव करे हव जी। चलो चलो, किसको किसको पता है पोला तिहार के बारे में? सभी लोग अपने अपने राय जरूर दें पोला तिहार में। केसर दीदी, रितेश यादव, पोखन निषाद और मुकेश। हाँ, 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 जरूर, जरूर, बताओ, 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 बताओ। इसलिए मैं लाइव नहीं कर रही थी, रिचार्ज मेरा खत्म हो गया था, इसलिए। और एट लोगों की वॉचिंग है, सभी से रिक्वेस्ट करते हैं, प्लीज़ हमारे लाइव को लाइक कर देना और कमेंट करिए प्लीज़, हमें अच्छा लगेगा। कहाँ से आए हैं हमारे लाइव में? आप सभी का तहे दिल से धन्यवाद। जिसने भी हमारे लाइव को ज्वाइन किए हैं, उसको दिल से धन्यवाद। प्लीज़, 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 आप लोग भी कमेंट करिए। और सुनाओ, सुनाओ, सुनाओ। बोलो, बोलो, कहाँ चले गए हो सभी के सभी? कमेंट आना बंद हो गया है, क्या बात है, क्या बात है? खाना खा डरेस का? का सब्जी खाए हो आप? बड़ा खाबो, भुजिया खाबो, खाबो अउ तिहार मनाबो, अइसे कहाथे। सही बात हे। बड़ा खाबो, भजिया खाबो, खाबो अउ तिहार मनाबो। फेस लाइव कब आहू? अरे, फेस लाइव काबर नइ आव, तेला तो बता दे हंव का। फेस लाइव आबे ना, तहन बात नइ करे सकहूँ, अइसे कहिके डर लागथे गा। एको घाव नइ करे हंव अभी तक से फेस लाइव, लेकिन महूँ ल मन लगथे कि फेस लाइव करतेंव, अइसे कहिके करहूँ जरूर भाई फेस लाइव, तुंहर मन के ख्वाहिश ला पूरा करहूँ। जरूर फेस लाइव करहूँ भाई, जरूर, जरूर कोशिश करहूँ। ठीक हे, आओ ना भाभी फेस लाइव, बिल्कुल आएंगे। अभी तो नहीं आ सकते आज, क्योंकि जो अभी लाइव किए हैं ना, अभी लाइव चल रहा है, इसलिए अभी नहीं बनेगा। इसको पूरा बंद करना पड़ेगा उसके लिए, और उसके लिए डाटा भी नहीं है जी। कोशिश करो भाभी, अभी नहीं हो पाएगा, क्योंकि अभी तो नेट भी ख़त्म हो गया है ना, अभी तो नेट भी ख़त्म हो गया है, थोड़ा सा बचा है, उसी में लाइव कर रही हूँ। रुको, दिखाती हूँ आप लोग को नेट। 300 जीबी बस बचा है। अउ सुनावव, जरूर आहूँ जी, जरूर आहूँ। ठीक हे, फेस लाइव जरूर आहूँ। कैसे नहीं बनेगा? अभी नहीं बनेगा, अभी दूसरा वाला लाइव चलत ना, अभी चैट स्क्रीन लाइव चलत हे, तेकर सेती नहीं बने जी। और सुनाओ जी, पोखर निषाद से चला गया है। केसर दीदी भी शायद चली गई है और रितेश और मुकेश बात कर रहे हैं। जुड़े तो चार लोग हैं, पर बात दो ही लोग कर रहे हैं। मैं सवाल पूछी हूँ, लेकिन कोई आंसर नहीं दिया भाई। अच्छा, एक चीज़ बताओ तो। क्या चीज़? क्या चीज़ बताऊँ? बताओ रितेश, बोलो, क्या पूछना चाहते हो, पूछ लो। पूछ लो बेझिझक, बेझिझक पूछ लो। पोला तिहार छोटे छोटे रहते थे तो तिहार ठीक लगता था, अब तिहार मज़ा नहीं आता। हाँ, सही बोल रहे हो पोखन, एकदम सही है, you are right। बच्चे थे ना हम लोग तो इतना एक्साइटेड थे कि हम लोग लड़कियां लोग चुकी और क्या जितना भी किचन का सामग्री होता है उसको लिए रहते थे और बाहर में जाके मस्त खेलते थे पूरा अपने सहेलियों के साथ। क्या सवाल है रितेश यादव, ऐसे करके पूछ रहे हैं मुकेश। अब कितना दिन बाद लाइव आओगे? अच्छा, ये भगवान, ये कैसा सवाल है? हम तो चाहते हैं कि रोज़ लाइव आएं, लेकिन क्या करें, नेट ही ख़त्म कर डालते हैं रोज़, तो कैसे करेंगे बताओ? गोल थोड़ी ना हो गया अब, गोल थोड़ी ना हो गया अब, गोल नहीं होएंगे अब, ठीक है? अब आएंगे भाई, पक्का, पक्का लाइव आएंगे। और पोखर निषाद ने पोला तिहार के बारे में लिखा है कि बच्चे रहते तो ज़्यादा मज़ा आता था। एकदम सही बात है, जब बच्चे रहते थे तो एकदम एक्साइटेड रहते थे कोई भी फेस्टिवल के लिए ना। लेकिन अब बड़े हो गए हैं, हम लोग का खुद बच्चा आ गया है, तो हम लोग को उतना एक्साइटमेंट नहीं रहता ना। उस टाइम ज़्यादा मज़ा आता था जब बच्चे रहते थे तो। अब गोल नहीं होंगे भाई, रोज़ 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 लाइव करेंगे, ठीक है? और कितना हंसोगे मुकेश, क्या खाए हो आज? और नंदिया बैला कौन कौन चलाए हो गा बचपन में, बताओ ना। हमन तो खेले हन भाई, मस्त खिलौना वाला, अपन संगवारी मन सन में घूम घूम के। बाद इंतजार कर रहथन जी तुहार। सही। अरे दादा रे, अतना इंतजार करथव त कमेंट कर दे करव ना गा एकाध ठन वीडियो में भाभी लाइव आओ करके, ताकि हमू ल समझ आ जाए। वही दिक्कत है जी कि 1.5 जीबी डाटा रिचार्ज रहिथे, अउ तहन वही देखई वेखई में मोबाइल में चलईच में ना डाटा सिरा जाथे, तहन लाइव करे बर दिक्कत हो जाथे। मैं चलाए हंव अइसे कहत मुकेश ह। अच्छा, नंदिया बइला चलाए हस ते हा? लेकिन अब तो नइ चलात होबे, काबर कि अब तो ते बड़े हो गे हस। अब तो तोर भतीजिन भतीजा होही या छोटे भाई होही, ओमन चलात होही। और पोखन भी बोल रहा है कि मैं भी चलाया हूँ नंदिया बइला करके। और रितेश यादव, आप चलाए हो कि नहीं, बताओ भाई, नंदिया बइला बचपन में। ठीक है, मैं सोच रही हूँ वाईफाई लगवाऊंगी करके। ठीक है ना, वाईफाई लगवाऊंगी तो टेंशन नहीं रहेगा डाटा का, नेट का। और सभी लोगों का स्वागत है, सभी लोगों का दिल से धन्यवाद हमारे लाइव में जुड़ने के लिए। खाना पीना होगे भाभी? हव जी, होगे खाना पीना मुकेश, खाना पीना होगे। और मैं खाई हूँ आज करेला और चना की सब्जी और दाल। और आप क्या खाए हो, बताओ। सभी लोगों का खाना पीना हो गया है ना? सभी लोगों का खाना पीना हो गया। क्या सब्जी खाए हो? दाल और करेला चना की सब्जी। मैं डायरेक्टली साइकिल चलाए हूँ भौजी, अइसे कहाथे। ते नंदिया बइला नइ चला हस गा। साइकिल अलग चीज होगे भाई, नंदिया बइला अलग चीज हरे, तेकर सेती पूछेंव गा। अउ हाँसत हे, आहा, कइसन हाँसत भाई तेहा। कितने वाला रिचार्ज करवाते हो जी? मैं 299 का कराती हूँ। 299 वाला रिचार्ज करती हूँ, जिसमें 1.5 जीबी डाटा मिल जाता है, 28 या 24 दिन के लिए रहता है। और बताओ आप लोग कैसन हो? रायगढ़ में नइ करे जी, काला नइ करे गा रायगढ़ में जी? पोला तिहार नइ मनाए का जी? बतावा तो। ये तो हमर छत्तीसगढ़ के पूरा तिहार हे गा। रिचार्ज बहुत महंगा हो गया है। सही बोल रहे हो, रिचार्ज बहुत महंगा हो गया है। हव, अइसे कहाथे। अच्छा, त पोला तिहार ह तो हमर छत्तीसगढ़ के पूरा फेमस त्योहार हे गा। रायगढ़ साइड कइसे नइ मनाए? या तो फिर तुहर डहर नइ मनात होही। अउ काय कहत रहेंव, मुकेश हाँसत हे, रिचार्ज बहुत महंगा हो गया है, एकदम महंगा हो गया है, क्या बताएं, बहुत ज़्यादा महंगा हो गया है भाई, एकदम। अब तो मोबाइल चलाने, कई लोग ना सिम चेंज करा रहे हैं, बहुत लोग ना बीएसएनएल का सिम खरीद रहे हैं सब लोग, उसी का बस सस्ता है, बाकी किसी का नहीं है, तो सब लोग ना बीएसएनएल का सिम खरीद रहे हैं। पानी बहुत गिर रहा है। अरे किधर? कुरुद साइड बहुत पानी गिर रहा है क्या? आप ओखन बताओ। और हमारे रायपुर में तो बिल्कुल भी पानी नहीं गिर रहा है, एकदम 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 सूखा है, नहीं गिर रहा है पानी। बहुत धूप था दिन में। और रितेश बोल रहे हैं, मैं तो 12 घंटा यूज़ करथों नेट। मैं ह तो 24 घंटा कर देथों नेट के यूज़। भाभी इतना दिन से कहाँ गए थे, लाइव नहीं आ रहे थे? अरे एक दिन बीच में लाई थी लाइव, आप नहीं आए थे लाइव में। और लाइव, सही बोल रहे हो, लाइव नहीं आ रही थी कंटिन्यू मैं, लेकिन आऊँगी। वही दिक्कत था कि नेट नहीं था मेरे में, मोबाइल चला चला के पूरा नेट को ख़त्म कर डालती थी, तो लाइव करने के लिए नेट नहीं रहता था, इसलिए नहीं लाइव की हूँ। लेकिन अब ना रोज़ नेट बचाऊँगी, 500 एमबी लाइव के लिए। 500 एमबी में 1 घंटा आराम से चल जाता है लाइव। और सुनाओ जी, एक आध ठन बात वात बताओ भाई, का हाल चाल हे? कैसे कैसे हव आप मन हा? गरियाबंद में, आप गरियाबंद से हो गा पोखन? कहाँ से हो बताओ? गरियाबंद में कहाँ से हो बताओ जी, बताओ जी। लेकिन अभी पांडुका तरफ तो गिर रहे हैं बोल रहे हैं पानी। हम अपने देवर से बात किए हैं तो पता चला है कि उधर पानी गिर रहा है पांडुका साइड, बहुत ज़्यादा पानी, वो भी बहुत ज़्यादा। सब बढ़िया है जी, आप मन बताओ। अच्छा, ऐसे ही मस्त बढ़िया रहो, स्वस्थ रहो, मस्त रहो, अच्छे रहो। आपका फ्रेंड को पूछे जी, रायगढ़ में कहाँ पास की है वो? अरे, मैं ना योगा क्लास नहीं जा रही हूँ अभी। योगा क्लास जाती ना तो पूछे रहती, लेकिन कल सोच रही हूँ, कल बच्चे लोग का छुट्टी है स्कूल का, तो कल योगा क्लास जाऊँगी करके। आज भी जाऊँगी बोल रही थी, पर बच्चे लोग को छोड़ के नहीं जाऊँगी करके नहीं गई, लेकिन कल जाना ज़रूरी है मेरे को, बहुत दिन हो गया नहीं गई हूँ योगा क्लास। तब पूछ के आपको लाइव में बताऊँगी, ठीक है? ठीक है, पूछ के बताऊँगी वो किधर, कौन सा नगर में रहती है, उसको पूछूँगी रायगढ़ में। रायगढ़ कितना बड़ा सिटी है बताओ तो। और मुकेश बताओ गा, सब बढ़िया है जी, आप मन बताओ, ऐसे कहाथे। हमू मन सब बढ़िया हन, बस काली जाबो नंदिया बइला, काय कुछ दुनिया भर के ले बर, जो भी पोला त्योहार में इस्तेमाल होथे सब ला लेबो। घर में आके पूजा पाठ करबो, नंदिया बइला ला जेवाबो, हुम जग देबो। लेकिन ये सब चीज है ना, मेन गाँव में पूजा करे में, गाँव में जो त्योहार मनाए मजा आथे ना, वो मज़ा बिल्कुल भी रायपुर में नहीं आए, मैं सही बतात हूँ। हर त्योहार के मज़ा ना रायपुर में आथे, वहाँ गाँव में आथे, रायपुर में नहीं आए। और सभी का स्वागत है। पोखन, रितेश, मुकेश, जम्मो झन का स्वागत है हमारे लाइव में। और जो हमारे लाइव में जुड़े हुए हैं, सुन रहे हैं, उन लोग का भी बहुत बहुत स्वागत है। Thank you आप सभी का जो हमारे लाइव में आए हैं, बहुत बहुत धन्यवाद। होगा, बोलो कुछ कुछ। आप नहीं जात हा जी गाँव, आप नहीं जात हा जी गाँव। हम तो जाबो जी गाँव जी, कैसे नहीं जाबो ते तीजा पोरा मनाए ला तो जाबो गा, तीजा त्योहार मनाए ला जाबो ना। अभी तो तीजा त्योहार तो 6 तारीख के है ना। गरियाबंद में रहता हूँ। अच्छा, आप गरियाबंद वाले हो? मेरे को लगा एक और कोई जुड़ता है ना कुरुद के आसपास वाले, वही हैं करके समझ रही थी मैं। चलो, अच्छी बात है। क्या करते हो वहाँ गरियाबंद में, बताओ आप। आप नहीं जात हा जी गाँव? जाएंगे, जाएंगे, हम जाएंगे गुरुवार या तो शुक्रवार को जाएंगे, क्योंकि अभी बच्चे लोग का पेपर वेपर चल रहा है ना, इसलिए हम नहीं जाएंगे। हमारे भाई आया था आज हमको तीजा लेने के लिए, हम बोले अभी नहीं आएंगे भाई, हम आएंगे उसी टाइम, करू भात के दिन आएंगे करके बोल दिए। क्या करते हो निषाद आप? पोखन निषाद, गरियाबंद में क्या करते हो बताओ। और मुकेश, कहाँ चले हो? गोठियात नहीं हो, का बात है गा? चुप हो गए हो, कैसन चुप हो गए हो भाई? बोलो, बोलो, बोलो। अउ बात वात नहीं करे के मन होही तहू ल बता दे भाई, लाइव ला बंद कर देबो, ठीक है? अउ बता सकत हव कि गुड नाइट के बोल सकत हव, लाइव ला छोड़ के जा सकत हव, सब कुछ तुहर मन के हाथ म है। प्लीज बताए करो कुछ भी चीज ला, ठीक है ना? सभी को बोल रही हूँ। चलो जी, लाइव ला बंद करऊँ कि नहीं करऊँ, बताओ जल्दी जल्दी। करो, लाइव को बंद करोगे, बोलोगे तो बंद करूँगी, और रुको थोड़ा सा बोलोगे तो रुकूँगी, क्योंकि 10 बज गया है ना, सबका सोने का टाइम हो गया है। हेमा, रितेश यादव, हेमा मालिनी आ रहा है, आ रही है हमारे रायगढ़ में, बताया तो हूँ। अच्छा, अच्छा, क्या, अच्छा, आप ऑपरेटर वगैरह चलाते हैं करके बता, ऑपरेटर वाला करते हो क्या? कंप्यूटर ऑपरेटर वाला क्या बताए थे, मैं थोड़ा भूल गई हूँ। कब आ रहे हैं जी आपके रायगढ़ में हेमा मालिनी, बताओ तो मिलने जाएंगे हम लोग भी रायगढ़। जल्दी जल्दी बताओ कब आएंगे आपके मैडम। 7 सितंबर को आ रही है। हेमा मालिनी तो बूढ़ी हो गई है भाई, कैसे आएगी यार? दांत और तो हिल रहा होगा उनका तो। अब मेरे को भी नींद आने लग गया है एकदम से। चलो रखें क्या, बताओ, बंद करूँ क्या लाइव को कि बात करोगे और बोलो, बताओ आप लोग। मेरे को भूख और नींद बर्दाश्त नहीं होता है अभी। और 14 को अनुज शर्मा आएगा। अच्छा, क्या बात है, किस चीज़ की खुशी में आ रहे हैं सभी हीरो हीरोइन लोग? चलो, सभी को गुड नाइट बोलते हैं, आप सभी को गुड नाइट, जय जोहार। कल फिर मिलते हैं लाइव में। इतना देर तक जुड़े रहने के लिए thank you so much. आप लोगों का दिल से धन्यवाद। Thank you very much. Bye bye, take care, good night, sweet dreams. Ritesh Yadav क्या लिखे हैं? चक्रधर समारोह, चक्रधर समारोह इंटरनेशनल लेवल की प्रोग्राम है जी। अच्छा, इसलिए आ रहे हैं। और पोखर निषाद गुड नाइट बोल रहे हैं। रितेश यादव good night, sweet dreams, take care लिख रहे हैं, बाय बाय लिख रहे हैं, बाय बाय। आप सभी लोगों का दिल से धन्यवाद लाइव में जुड़े रहने के लिए। Thank you so much सभी को। Good night, sweet dreams, take care all of you. आप सभी को दिल से धन्यवाद। अगर हम कल लाइव आएंगे तो फिर मिलते हैं कल। बाय बाय गाइस, कल आना जी, बिल्कुल जी, बिल्कुल जी, बिल्कुल जी।